प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम प्रदेश के जम्मो तहसील क्षेत्र के थाना म अपन राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के हत्या के षड्यंत्र रचने वाला आरोपी के खिलाफ शिकायत दर्ज कराइन हे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम और अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के प्रभारी सचिव चंदन यादव समेत कतकोन स्थानीय पदाधिकारी मन आज अपन-अपन इलाका म राष्ट्रीय कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे और उनकर परिवार वाला मन के हत्या करे के आरोप म अज्ञात आरोपी के खिलाफ शिकायत दर्ज कराइन। ए बेरा म प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम के कहना रहिस हे कि कर्नाटक के विधानसभा चुनाव म भाजपा ह कांग्रेस के मुकाबला करे में नाकाम साबित होवत हे। इही पाय के कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष के खिलाफ षड्यंत्र के साजिश रचे गे हे। श्री मरकाम के कहना रहिस हे कि पुलिस ला अज्ञात आरोपी ला गिरफ्तार करके ओखर खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई करना चाही। श्री मरकाम के कहना रहिस हे कि कर्नाटक के विधानसभा चुनाव म कांग्रेस पार्टी डरने वाला नहीं हे और भाजपा के कोनो किस्म के दुष्प्रचार के जवाब दे बर तैयार हे। एखर सेती आने वाला दिन म कांग्रेस ह कर्नाटक में अउ जोर शोर ले प्रचार करही और जनता ला वास्तविकता समझाए के कोशिश करही कि भाजपा ला कैसे हराए जाए। भारतीय जनता पार्टी कर्नाटक के चुनाव में बुरी तरह हार रही है, इसीलिए हमारे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खड़गे साहब और उसके परिवार की हत्या करने की साजिश भारतीय जनता पार्टी रच रही है। चितपुर से बीजेपी उम्मीदवार मणिकांत राठौर के ऑडियो से स्पष्ट हो रहा है कि जो हमारे राष्ट्रीय अध्यक्ष के परिवार की हत्या करने के लिए साजिश रच रहे हैं। भारतीय जनता पार्टी निम्न तरह की राजनीति कर रही है। जब जब इस ढंग से वाक़या होते हैं, भारतीय जनता पार्टी हमारे नेताओं के हत्या करने पर तुली रहती है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।